सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली में अवैध कॉलोनी के नियमित करे वाला आज संसद में पेश हो सका है विधेयक। दिल्ली के आसपास कल महसूस कयल गेल भूकंप के झटका रिक्टर स्केल पर एकर तीव्रता 5.3 नापल गेल। जेएनयू के छात्र बढ़ल फीस के खिलाफ धरना प्रदर्शन आजो कर रहलन है, जेकरा से दिल्ली के आम लोग परेशान हो रहलन है। दिल्ली पुलिस जेएनयू छात्र के खिलाफ कोर्ट में एफआईआर दर्ज करौलक है। सुप्रीम कोर्ट के आदेश के बावजूद पंजाब और हरियाणा के किसान पराली जलावे से बाज न आ रहलन है। उन्हें संसद में दिल्ली के प्रदूषण और पानी के लेके हो हंगामा के साथे माथा पच्ची भी जारी है। बीएचयू में 7 नवंबर के नियुक्त संस्कृत के मुस्लिम शिक्षक डॉक्टर फिरोज खान के खिलाफ धरना प्रदर्शन जारी है, जे नीमन बात न है। झारखंड के मुख्यमंत्री रघुवर दास के खिलाफ भाजपा के बागी सदस्य सरजू राय जमशेदपुर पूर्वी से निर्दलीय चुनाव लड़ता। पड़ोसी देश श्रीलंका के नव निर्वाचित राष्ट्रपति गोटबाया राजपक्षे प्रधानमंत्री के निमंत्रण पर 29 नवंबर के अपन देश भारत आ सकहत। कोर्ट के आदेश पर पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री मियां नवाज शरीफ के इलाज ला 4 हफ्ता लेल लंदन भेजल गए। एकरा से पहले इमरान सरकार कह रहा हल कि लंदन जाए से पहले इनकरा 700 करोड़ के बॉन्ड भरे पड़त। पाकिस्तान के पूर्व राष्ट्रपति परवेज मुशर्रफ के हो सका है फांसी के सजाए। भूटान के विदेश मंत्री डॉक्टर लियोनप्पा टंडी दोर्जी आज नालंदा और राजगीर में रहतन। एकरा से पहले कल डॉक्टर दोर्जी बोध गया के महाबोधि मंदिर में पूजा अर्चना कैलन। हिसुआ स्थित जेएमबी मार्केट में मिशन परितान मनौलक रानी लक्ष्मीबाई के जयंती। अर्जक संघ नवादा के पूर्व उपाध्यक्ष दशरथ प्रसाद के निधन के बाद उनकर घर के बहु बेटी उनकर अर्थी के कंधा देलन, जे एगो नीमन बात है। गया के रवैया सुदीप पांडे के हिंदी फिल्म वी फॉर विक्टर 22 नवंबर के रिलीज होए। उ एकरा से पहले कैकन गो भोजपुरी के हिट फिल्म में काम कर चुकलन है। फीफा विश्व कप में क्वालिफाइंग करे के भारत के सपना तब चूर हो गए जब ओमान भारत के 1-0 से हरा दिलक। दूसर का day and night test match Kolkata में होए, जेकरा ला भारत और बांग्लादेश के टीम कोलकाता पहुंच गलक है। दोसर का टेस्ट 22 नवंबर से कोलकाता के ईडन गार्डन मैदान में होए। एसएस कॉलेज जहानाबाद में आयोजित अंतर महाविद्यालय कबड्डी प्रतियोगिता के उद्घाटन जहानाबाद के डीएम नवीन कुमार करलन, जकरा में मगध विश्वविद्यालय में आवे वाला कॉलेज भाग लेता। और अंतिम में सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के फिर से राम राम।